सतयुग में थे हम, जाणा भी हमने है। भक्ति सब तै पहले करी हमने, भगवान बुलाया हमने, म्हारे खातर आया, म्हारे तै ही वर्षा देण आया, राज हमने करणा, तो नुकसान सारा म्हारे है और किसे के कोनी। जो तड़के भैंस्यां नै खोल ले जा है, सांझ के ले आवे है, उस खातर चाहे अप्रैल चाल रहा हो और चाहे मई चाल रही हो और चाहे मार्च चाल रहा हो, एग्जाम टाइम हो और चाहे और कौन सा ही टाइम हो, उस बालक के फर्क पड़ा है किमे? जिसने तड़के भैंस खोल के ले जाणी है। दूसरा बालक न्यू कहैगा, ना भाई, ईब कोनी खेलता, मार्च चाल रहा है। उसने के बेरा मार्च के चाल रहा है? तो थाम जब न्यू कहोगे ना भाई, संगम युग चाल रहा है, तो और किसे नै के ठेका, थारा के चाल रहा है? कोनी ने, किसने है मतलब? आपने है। जो पढ़ाई पढ़े है, उस खातर है महत्व समय का। कितनी तैयारी हो ली, के स्पीड चाल रही है, पेपर कद है, डेट शीट के है, पेपर में के आवेगा, इस चीज का मतलब तो उसने है जो पढ़े है। अर पढ़ो आप सारे हो, थारे घर के कोनी पढ़ते, ज्यां तै घर क्यां नै कोई मतलब नहीं उन चीजां तै। लेकिन आपने तो होना चाहिए ना। आपके साथ के सारे बालक पास हो गए और आप फेल रह गए, तो दिक्कत कितनी हो जाएगी? घर के थोड़े शर्मिंदा होंगे। वो पुराना टाइम है, आजकल तो वो बखत गया, नहीं तो पहला तो फेल हो जाया करते जब, बड़ी भूंडी बेइज्जती होया करती। या एक अलग बात है कि वे बेइज्जती मान्या ही ना करते। अच्छी बात है, नहीं तो आजकल जब उसकी ढाल कहण लाग जावे ने, तो फांसी खा जा आधे बालक, बिना ही कहीं खा जा हैं। के कह्या करते फिर आपने? के फैल के दी भाई, फैल के दी। तो देखो, तो ईब और एक और निशानी है, जो बालक सही पढ़ेगा, वो पेपर ते नहीं घबराओगा। तो इब आपका पेपर होगा, पेपर लेंगे, तो पेपर ते घबराणिये कितने का, हाथ खड़ा करियो। क्योंकि वो घबराओगा जो रद्दी होगा, और आप में तो रद्दी कोई है नहीं, कोई नहीं। रद्दी बालक हाथ ठाओ भाई। कोई नहीं रद्दी, सारे होशियार हैं। चलो होशियार बालक हाथ ठाओ। देखो सारे होशियार हैं, नीचे करो। इसका मतलब ये काला पेपर तो सारे दोगे, दोगे? सांस ऊपर का ऊपर नीचे। यू के बनी? जाए तो ठाण से पहले सोचे हैं कि आगे क्या होगा, देखांगे, है ना? तो पेपर दोगे आप सारे, जिसने लिखना आवे है उस पर लिखवा लेंगे, जिसने बोलना आवे है उस पर पूछ लेंगे। कोई सा है जो बोलना नहीं जानता हो, उस खातर और किमे तरीका इस्तेमाल करांगे, किमे लिख लिख के दिखाए देखू के। कोई नहीं, नहीं सा, एक भी नहीं। वो उसी तो नहीं बन जाएगी। एक माता चली गई डॉक्टर धोरे, डॉक्टर बेचारा आंख चेक कराण लाग गया, तो वो बोला, "माता जी, ऊपर के लिख रखा है, पढ़ियो।" वो बोली, "नहीं पढ़ सकती।" दूसरा चश्मा लाया, "इब तो पढ़ दो।" "इब भी नहीं पढ़ सकती।" घणे चश्मे बदल लिए। डॉक्टर ने बोला, "इस तै तो जरूर पढ़ दोगे आप।" न्यू बोली, "रे, मैं कदे स्कूल में ही कोनी गई, पढ़ दूंगी क्यूकर?" तो आपणे धोरै उनका भी इलाज है। बोल तो सकते होगे। एक बार देवीलाल ने कही थी, बोले, "इसने टिकट काटण ला दो, नौकरी दे दो इस आदमी ने।" बोले, "इसने टिकट काटणी तो ना आंदी।" बोले, "फिर इसने चेक कर ला दो, पढ़नी तो आंदी होगी।" तो जिसने बोलना आवे है, उस पर पूछ लेंगे, ठीक है? ठीक है ना? इस खातर तो तैयार हो, इसमें भी नहीं। देखो, पेपर तो होगा ही के, चाहे थारे घरां जाके लेना आइयो, लुक नहीं सकते। आजकल मास्टरां ने घरां जाना पड़े है बालकां के। म्हारे एक प्रिंसिपल आ रहा है बड़म्बा स्कूल में, बालक बोले, "आंदे कोनी, आंदे कोनी।" डंडा लेके घरां ही चला गया और उड़े तो मारता ले आया। माँ बाप भी देखे, बोला कौन? और बालकां के गैल भी आछी बनी, भाई यो घरां ही आ गया। डंडा ले रहा, गाडता ले आवे स्कूल में, "हम ना आइयो तो हम ही आ जाएंगे घर ने, जाओगे कड़े?" तो आप देखो, देखो, पेपर तो देना पड़ेगा, तम तैयार हो और चाहे नहीं हो। एक बार बाबा ने मुरली में बेरा के कहा था, अक मैं ले तो सब ने जाऊंगा क्योंकि सबका बाप हूँ। राजी राजी चालो, पिट के चालो, लेके तो सारे, छोड़ के तो जाऊं। तो थाम सारे पढ़ाई करोगे ना, तो पेपर भी होगा, घबराण की जरूरत नहीं। एक नई चीज और समझा दी आपके दादाजी ने कि इबकी बार पेपर में ये चीज पूछो, ठीक है ना? तो जिस तरह मैं ये पूछ लूंगी कि आप आराम तै बता पाओगे, ठीक है ना? आप खड़े हो। कृष्णा माता नाम है ना? हाँ, कृष्णा माता। पांच गीता पाठशालाएं के नाम बताओ अपणी बड़म्बे की। पालवास। पालवास। निनाण। निनाण। देवसर। देवसर। दिनोद। दिनोद। भिवानी। भिवानी। ताली बजाओ भाई। मंजू बहन, खड़े हो जाओ। इन ते न्यारी पांच बताओ। मन्ने ये न्यू कही थी, 20 किलोमीटर तो दूर आली बताओ। हाँ। हाँ, तो आप सेवा ही करण जाओ हो। घबरा गए। न्यू नहीं घबराणा। घबराए नहीं है मंजू बहन, ये तो घबरा के दिखावे हैं आपने। अगर न्यू घबरा जाएंगे, पूछूंगी जब, बैठ जाओ। तो आप तै मैं ये चीज, कुछ तो के हुआ है, वो मेरे पर पूछेंगे, पूछेंगे, पूछेंगे। उस तै पहले ही हार्ट अटैक होने हो जाए। ऐसा कुछ नहीं है, घबराण की जरूरत बिल्कुल नहीं। आपने अगर बेरा है तो ठीक है, नहीं बेरा है तो कोई बात नहीं। एक अच्छी बात के है अपनी इस पढ़ाई में कि इसमें आपके डंडे कोन लागे, पिटो कोनी, पक्की बात है ना? उड़े तो कम नंबर आवे तो मैं पीट दूँ। ये बालकां के आज ज्यूकर कम आए थे टेस्ट में, तो उनके गैल जो बणी वा तो उन्हें न बेरा है। बाकी आप न्यू तो निश्चिंत हो ने कि आप पिटोगे नहीं। धमकाणा भी सोच समझ के हो है। आपने के लागे है, आप घबराओ हो, मैं भी घबराऊँ हूँ, क्योंकि मेरा डर के है, कदे ना घणे धमका दिए तो ये अगले गेड़ा आवे ही ना। मेरा डर थारे तो फालतू है। थम के डरो बेरा न, क्योंकि के हुआ है कि बड़ी मुश्किल ते तो थम ठहरे हो, थारे ऊपर बहुत मेहनत हो रही है, कदे नहीं सोचते हो? कोटों में कोई है। कोटों में कोई हो, बताओ। थारे खातर सोया गल माथा पच्ची करी है, जब थम एक एक लिकड़े हो। और वो भी किसके हो? हाँ, किसके हो, न्यू सोच के भी, क्योंकि न्यू भी डर लागे, कदे घणे धमका दिए तो वो ऊपर जांदे न्यू कहेगा, "इतने धमकाण की किसने कही थी?" और कोई चीज की जो कसर रहेगी तो न्यू कह देगा, "या भी समझाई क्यों नहीं?" सारा ढाल खतरा है। मुरली में आवे है ना कि ब्राह्मणी अगर किसी गलत ने ले आई तो उसके गेले वा भी मरेगी। उसने तो एक गुणा दंड मिलेगा, ब्राह्मणी ने 100 गुणा दंड मिलेगा। और ब्राह्मणी थम पीसे दे दिए यज्ञ में, और ब्राह्मणी ने उसके सैंडल खरीद लिए, तो लिकड़े तो ब्राह्मणी के खाता में ते गए, तो किसने कही थी सैंडल मंगाने की? बहुत घणे खतरे हैं। ब्राह्मणी का मतलब जिम्मेवारी बहुत बड़ी है, आप न्यू ना सोचो। तो थम एक तो या निश्चिंत हो जाओ, थम जितने घबराओ हो, उस ते 100 गुणा घबराऊं मैं। दिखदा ना हो चाहे थमने, यकीन ना होंदा हो, ना न्यू बोल्या करे किते घबरानिया। बोलते बोलते भी घबरावां, हाँ, ठीक है। तो यो एकला थारा नहीं है। तो या चीज बहुत आसानी ते आप सीख लो। इब देखो जो सुदेश बहन जी खड़े होइए, पांच दादियां के नाम बताओ। यार दादी, जानकी दादी, प्रकाशमणि दादी, निर्मल शांता दादी और रुक्मणी दादी और भूरी दादी, भोली दादी। देखो कितने बता दिए, है ना? ताली बजाओ। देखो, दादी बहुत घणी है, उनके नाम बताना फिर भी थोड़ा सा आसान है। ईब मैं भाइयां तै पूछूंगी, पांच तो घणे हो जाएंगे, क्योंकि भाई हुए गिनती के हैं अपना दर्द थोड़े से। तीन भाइयां के नाम पूछांगे। यज्ञ में दादी बहुत घणी थी, लेकिन भाई अपने यज्ञ में जो बिल्कुल ऊपर उभर के भी आए और जिनने जबरदस्त सेवा करी यज्ञ की, तीन भाइयां के नाम आपां पूछांगे। महेंद्र भाई तै पूछां। सूरज भाई। हाँ। निर्वेर भाई। चले गए वे। हाँ। और अपने ब्रजमोहन भाई। ब्रजमोहन भाई, ताली बजाओ भाई। ये मुश्किल थी के? ये जो चीज पूछी, ये मुश्किल है के? इसे इसे सवालां के जवाब तो आप दे सको हो ना। अर एक फायदा और है, क्योंकि जो लिखणिये हैं, लिखणियां तै तो स्यामी पूछणिया कोनी होगा, जां तै घणी घबराहट कोनी होगा। बोलदे हाणी कई बार आपने हो जा है। और जब पेपर लिया जागा, तो आप सब स्यामी बैठे हो, न्यू पेपर नहीं लिया जागा जिस पर पूछांगे उसका। ज्यूकर मैं बैठी हूँ और रवीना बहन है, वो मन्ने मेरे पास बुला ली है, मैं उनते पूछूंगी, उनने मन्ने ही बेरा है बस पेपर का। जिस तरह इंटरव्यू मेथड होया करे, उसमें सारे नहीं होंगे, सब चुगरदे देखते हों तो भी एक आदमी घबरा जाए, ये सारे के सोचते होंगे। उत्तर घाट सोचा जा है, उनका नहीं घणा देखा जा है। तो आपका पेपर बहुत आसान तरीके, आपने मज़ा आओगा पेपर देने में। और एक बार पेपर दे लिया ना आपने, देखो ये बताऊँ, 55 आदमी थे जिनने पेपर दिया था पुराना, प्रदर्शनी पर आधारित जो अपना पेपर लिया गया था, उसमें 55 ने भाग लिया। उन 55 जना के इब के लगन लाग रही है कि दूसरा पेपर कद होगा दीदी। इसका मतलब पेपर दे के अच्छा लाग्या उन्हें, उनकी प्रोग्रेस हुई, उनकी बहुत सारी चीज़ सीखण ने मिली। उस एक पेपर में जो उनकी गलती रही वो बताई, तो उन्हें पता चला कि ये कसर थी। तो आपने बहुत ज़्यादा फ़ायदा होगा। इस वजह तै पढ़ाई में पेपर की व्यवस्था है। ठीक है, तो आप सारे दोगे ना? इब हाथ ठाओ जो जो पेपर देंगे। अनपढ़ भी हाथ उठाओ, पूछ लेंगे उनते। वो न्यू सोच के नहीं कि पेपर का मतलब लिखना ही पड़ेगा। और इब की बार, ठीक है, वेरी गुड। और जब आओ ने, तो घर क्यां ती न्यू कह के आइयो, 5-10 बार न्यू कह दियो, ना ना मेरा पेपर है, लेट नहीं होना, मेरा पेपर है। एक आधे ने न्यू कह दियो, जो न्यू लागे कि ये मान जाएंगे, न्यू मन्ने छोड़ है भाई, 10:45 बजे पहुंचना है, पेपर है। घर क्यां के नाक में दम कर दो एक आधी बार। उनने न्यू बेरा तो पाटे थाम किमे करो हो, ना तो वे न्यू सोचे हैं, बूढ़ी बस है, ले रोटी दे दो, खा के फिर सो जाएगी, और किमे काम करने की है ही कोनी। जब बेरा पाटेगा ना, वो पेपर दे है दादी तो, फिर बेरा पाटेगा। एक बटेऊ था, ससुराल में चला गया, तो उसने को, उसका साथी था, वो न्यू बोला, ससुराल में बढ़िया इंप्रेशन पड़ेगा, तू थोड़ा सा ठीक बोलिए। बोला, भाई के बोलूँ? अनपढ़ सा आदमी था बेचारा। न्यू बोला, रोटी ना कहिए, चपाती कहिए। बोला, अच्छा ठीक सै। बोला, घी ने घिरत कहिए। ठीक है, याद कर ली। और दाल ने बालड़ी कहिए। ठीक सै भाई। गया आगे, रोटी घाली उसकी, बिठाया रोटी खाण खातर। तो सासू बोली, और किमे चाहिए? न्यू बोला, माता जी एक चपाती दे दो और जरा सा इसमें घिरत डाल दो। सासू देखे मुँह कानी, इसके के होया? तो न्यू बोला, न्यू के देखे है, बेरा तो जब पाटेगा जब दाल ने बालड़ी कहूँगा। तो थारे घर क्यां ने भी इब तो ही तो क्लास का जिक्र था, इब या पेपर देण कड़े जा। ठीक है ना? तो पेपर का टाइम आपका रखांगे, रोज का तो आदत पड़ रही है, नहीं इतने बजे जाया करें, 1 घंटा पहले बुलावांगे, ताकि आप कहोगे ना, भाई आज पेपर है। घर के कहेंगे, आज दादी बखत तो क्या जा है? तो अक मेरा पेपर है भाई, आज बोर्ड लेके आइयो, मंगवाइयो बालकां पर, न्यू कह बोर्ड लेके आ, मेरा पेपर है। ठीक है ना? म्हारे स्कूल के बच्चे हैं ना, और डेढ़ तो बालक हैं, लेकिन एक बार न्यू कह दो पेपर है, पांचवी क्लास का पेपर होगा ना, पहली आले भी बोर्ड लेके आवेंगे सारे। इतना चाह है। तो आप सारे बोर्ड लेके आइयो, ठीक है? बोर्ड लेके आइयो, अपना पेन लेके आइयो, और जो बताण खातर आवें, उन ती एक दो बार या चीज कढ़वा लियो फोन में, न्यू के मेरा पेपर है भाई, यूं काढ़ के दिखा मन्ने, तैयारी करवा मेरी। और फायदा होगा। पोती का पेपर में दादी गैल जाया करती। हाँ, अपनी पोतियां ने गैल लेके आइयो, जो खासकर अपनी पोतियां के गैल, हाँ, पेपर दिवाण जाऊँ हूँ, उड़ै हॉस्टल में रहवै है, दादी गैल रहवै है, न्यू कह आज मेरा पेपर है भाई, मेरा गैल चल, पेपर दिवा के ल्या मेरा। वा भी तो देखे, और आपने भी बेरा पड़ जाएगा, जिन खातर आप लागे रहो हो, आप खातर एक दिन भी काढ़ सकेंगे। बेरा पड़न का बखत भी है। ठीक है, ओम शांति।